प्रेम प्रसंग से भरल बा खिस्सा कहेनी छोटू कुमार चालीसा। अभी आप सुन रहे हैं डीजे शिव नारायण को। कॉन्ट रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। डीजे शिव नारायण, डीजे शिव नारायण, सिंगिंग बाय हिमांशु राहुल। प्रेम प्रसंग के कहेनी खिस्सा सुन लो भाई अपन हिस्सा कहेनी छोटू कुमार चालीसा। घर रानीगंज पड़ेला बरुआ गांव से बिलोम करेला। यादव कुल के रहलस बेटा सबसे छोटू सबका चहेता। नैहर तो बाड़े बरुआ गांव छुट्टी में घूमत रहे शाम। नैहर बगल भैलस प्यार आरती कुमारी संग करार। प्रेम प्रसंग से भरल बा खिस्सा कहेनी छोटू कुमार चालीसा। तारीख मंगल के शाम आरती बोलाइलस छोटू के गाँव। माई बापू भैले हैरान। 2 साल से करत रहे प्यार छोटू से आरती प्यारे जहार। छोटू के उम्र 22 रहलस आरती के उम्र 21 रहलस। दोनों में लागल सबका नजर छोटू जिंदगी से भइल बेघर। लड़की के भाई बाप भाई साथ छोटू के कैलस मौत के घाट। प्रेम प्रसंग लभर के खिस्सा कहेनी छोटू कुमार चालीसा। डीजे शिव नारायण, डीजे शिव नारायण, डीजे शिव नारायण, डीजे शिव नारायण। आरती के जीजा कैलस फोन छोटू के कहलस अब मौन। छोटू के छूटल गइल चौन। छोटू के लैलस घर के ओर छोटू से मरलस पूरा जोर। छोटू के दिहलस बिजली के साथ छोटू के जीवन दिहलस भोट। आरती के जीवन भइल बेकार पागल लेखा करे व्यवहार। पूरा समाज में भइल बदनाम मीडिया पे छैलस एकर नाम।